बेआईन कफ सिरप चालाण बेले माड़ी बसिला पुलिस दुईटी गाड़ी सहित जड़े अभियुक्त को अटक रखी अधिक तदंत करुछि पुलिस। सुवर्णपुर रामपुर पुलिस कौन सूत्र खबर पाई गोटे पिकअप भ्यान और गोटे कार को पिछा करथिला। रामपुर थाना शाहबाजल खेल पड़िया निकटने पुलिस को अटकाई दुईटी गाड़ी विपुल परिमाण कफ सिरप जबत करिछि। तेबे घटना जड़े अभियुक्त को धरिबारे रामपुर पुलिस सफल होइतिबा बेले अन्य माने फेरार होइछन्ति। ए चढ़ाऊ बेले 9000 बोतल कफ सिरप जबत होइछि। अधिक सूचना आम सहित जोड़ी होती प्रतिनिधि नरोत्तम जोड़ी होती। नरोत्तम केमती बेआईन कफ सिरप चोरा चालाण चली ये कारबार चेर कौटी की लंबी कौटी की जाऊला एते परिमाण कफ सिरप 9000 बोतल क्या जाऊला कौटी बिक्री होता या पचर आउ किए रोचंती सबू सत्यता परदा हटि पारा कि देखो सुश्री आम जदि कहबा आज सुवर्णपुर जिला रामपुर थाना पुलिस को गोटे बड़ सफलता मिली। दुईटी गाड़ी गोटे पिकअप एवं गोटे हिंडाई कार रे जेतेबेले चोरा चालाण हेउथिला पाखापाखी 9000 बोतल कफ सिरप को जबत करिबारे सफल होईची। तेबे कौन से एक सूत्र ब्रु पाइतिला रामपुर पुलिस एवं फिल्मी स्टाइल रे गाड़ी दीटा को पीछा करितिला एवं पीछा करिबा परे डुंगरीपाली थाना अंतर्गत डुंगरीपाली ब्लॉक अंतर्गत जो अछि साहज बाहाल गाँ सेठार थिबा एक खेल पड़िया निकटरे दुई गाड़ी को काबू करिबारे सफल होईची रामपुर पुलिस एवं सफल हेबा सह जण अभियुक्तन को मध्य गिरफ करिची। किंतु आउ जेते लोक थिले से माने फरार हेबारे सक्षम होई जाइछन्ती। तेबे आमे जदि सुवर्णपुर अंचल रे बेआईन कफ सिरप एवं गंदी चोरा चालाण रो हब पाल्टी जाइछि सुवर्णपुर एवं पुलिस मध्य सक्रिय हेबा सह जोर शोर लगी पड़ी याकू दमन करने किंतु आमे जदि देखिबा प्रत्येक दिन किछि ना किछि खबर आउछि जे आज कफ सिरप तो केबे गंजेई चोरा चालाण बेले पुलिस माड़ी बसिबा सह अनेक लोकन को धरिबारे मध्य सफल हेउछि पुलिस। सुश्री ओके आम सहित नरोत्तम थिले संपर्क अधिक आलोचना करथिले कि केमती 9000 बोतल कफ सिरप जबत करा जायछि एवं या पछर कारपोरदार किए मास्टरमाइंड किए जोठी कि बेआईन कफ सिरप चोरा चालाण को लेकिन लगातार ड्राइव जोरदार करा जाउछि। एठी या आउ एक बड़ा सफलता पुलिस को। धन्यवाद नरोत्तम अधिक आलोचना पे। बेआईन कफ सिरप चालाण बेले माड़ी बसिला पुलिस दुईटी गाड़ी सहित जड़े अभियुक्त को अटक रखी अधिक तदंत करुछि पुलिस। सुवर्णपुर रामपुर पुलिस कौन सूत्र खबर पाई गोटे पिकअप भ्यान और गोटे कार को पिछा करथिला। रामपुर थाना शाहबाजल खेल पड़िया निकटने पुलिस को अटकाई दुईटी गाड़ी विपुल परिमाण कफ सिरप जबत करिछि। तेबे घटना जड़े अभियुक्त को धरिबारे रामपुर पुलिस सफल होइतिबा बेले अन्य माने फेरार होइछन्ति। ए चढ़ाऊ बेले 9000 बोतल कफ सिरप जबत होइछि। अधिक सूचना आम सहित जोड़ी होती प्रतिनिधि नरोत्तम जोड़ी होती। नरोत्तम केमती बेआईन कफ सिरप चोरा चालाण चली ये कारबार चेर कौटी की लंबी कौटी की जाऊला एते परिमाण कफ सिरप 9000 बोतल क्या जाऊला कौटी बिक्री होता या पचर आउ किए रोचंती सबू सत्यता परदा हटि पारा कि देखो सुश्री आम जदि कहबा आज सुवर्णपुर जिला रामपुर थाना पुलिस को गोटे बड़ सफलता मिली। दुईटी गाड़ी गोटे पिकअप एवं गोटे हिंडाई कार रे जेतेबेले चोरा चालाण हेउथिला पाखापाखी 9000 बोतल कफ सिरप को जबत करिबारे सफल होईची। तेबे कौन से एक सूत्र ब्रु खबर पाइतिला रामपुर पुलिस एवं फिल्मी स्टाइल रे गाड़ी दीटा को पीछा करितिला एवं पीछा करिबा परे डुंगरीपाली थाना अंतर्गत डुंगरीपाली ब्लॉक अंतर्गत जो अछि साहज बाहाल गाँ सेठार थिबा एक खेल पड़िया निकटरे दुई गाड़ी को काबू करिबारे सफल होईची रामपुर पुलिस एवं सफल हेबा सह जण अभियुक्तन को मध्य गिरफ करिछि। किंतु आउ जेते लोक थिले से माने फरार हेबारे सक्षम होई जाइछन्ती। तेबे आमे जदि सुवर्णपुर अंचल रे बेआईन कफ सिरप एवं गंदी चोरा चालाण रो हब पाल्टी जाइछि सुवर्णपुर एवं पुलिस मध्य सक्रिय हेबा सह जोर शोर लगी पड़ी याकू दमन करने किंतु आमे जदि देखिबा प्रत्येक दिन किछि ना किछि खबर आउछि जे आज कफ सिरप तो केबे गंजेई चोरा चालाण बेले पुलिस माड़ी बसिबा सह अनेक लोकन को धरिबारे मध्य सफल हेउछि पुलिस। सुश्री ओके आम सहित नरोत्तम थिले संपर्क अधिक आलोचना करथिले कि केमती 9000 बोतल कफ सिरप जबत करा जायछि एवं या पछर कारपोरदार किए मास्टरमाइंड किए जोठी कि बेआईन कफ सिरप चोरा चालाण को लेकिन लगातार ड्राइव जोरदार करा जाउछि। एठी या आउ एक बड़ा सफलता पुलिस को। धन्यवाद नरोत्तम अधिक आलोचना पे।